ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह कहिन हे कि सरकार पेपर लीक के निष्पक्ष जांच अउ दोषी मन बर कड़ा सजा सुनिश्चित करे बर प्रतिबद्ध हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहिली साप्ताहिक जनदर्शन कार्यक्रम आज ले रायपुर म शुरू। मुख्यमंत्री ह जनदर्शन म मिले आवेदन मन ल तुरते निराकरण करे के दीन निर्देश। अउ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह अवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तैयारी ल लेके आज अधिकारी मन के लीन बइठका। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह कहिन हे कि सरकार पेपर लीक के निष्पक्ष जांच अउ दोषी मन बर कड़ा सजा सुनिश्चित करे बर प्रतिबद्ध हे। ओमन कहिन हे कि सरकार परीक्षा संबंधित निकाय, उंखर कामकाज अउ परीक्षा प्रक्रिया के जम्मो पहलू बर सुधार के दिशा म काम करत हे। राष्ट्रपति ह कहिन हे कि चाहे प्रतियोगी परीक्षा हो या सरकारी भर्ती के प्रक्रिया, जम्मो म पूरा पारदर्शिता अउ ईमानदारी के जरूरत हे। ओती केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई ह नीट यूजी परीक्षा म कथित गड़बड़ी के संबंध म दू झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। आधिकारिक सूत्र ह बतइन हे कि ये दूनों आरोपी मन ल बिहार के पटना ले हिरासत म ले गिस। नीट यूजी प्रश्न पत्र लीक मामला के आधिकारिक तौर म सीबीआई जांच करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहिली साप्ताहिक जनदर्शन कार्यक्रम आज राजधानी रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास कार्यालय म राखे गिस। ए दौरान प्रदेश भर ले आए मनखे मन मुख्यमंत्री ले भेंट करके अपन समस्या अउ अपेक्षा ले ओमन ल अवगत कराइन। मुख्यमंत्री ह लोगन मन ल आश्वस्त करिन हे कि जनदर्शन म मिले आवेदन मन के जल्दीच निपटारा करे जाही। जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री ले भेंट बर बड़ संख्या म माईलोगिन घलो आए रिहीन। ओमन मुख्यमंत्री ल प्रदेश म महतारी वंदन योजना शुरू करे बर बधाई दीन अउ कहिन हे कि योजना ले मिलइया पइसा ले ओमन ल अपन जरूरत के काम ल पूरा करे म मदद मिले हे। ए दौरान मुख्यमंत्री ले दिव्यांगजन मन ह भेंट करके अपन परेशानी ल बतावत सहायक उपकरण के मांग करिन। एमा मुख्यमंत्री ह दिव्यांगजन मन ल मौकच म व्हील चेयर, मोटराइज्ड ट्राईसिकल, कृत्रिम पैर, बैटरी चलित साइकिल समेत आने-आने सहायक उपकरण दीन। जनदर्शन कार्यक्रम म आने-आने संगठन मन के प्रतिनिधि मंडल मन ह घलो मुख्यमंत्री ले भेंट करके ओमन ल ज्ञापन सौंपिन। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री श्री साय ह जनदर्शन कार्यक्रम के माध्यम ले हरेक बृहस्पत के बिहनिया 11 बजे ले मंझनिया 1 बजे तक आम लोगन ले भेंट करही। जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री के आगू दे गे आवेदन मन ल पंजीबद्ध करे के संगे संग एला जनदर्शन पोर्टल म अपलोड करे जाही। ये पोर्टल म दरज आवेदन के मॉनिटरिंग सीधा मुख्यमंत्री करही। आम जनता ले मिले आवेदन के निराकरण संबंधित विभाग डहार ले समय सीमा म करके एखर जानकारी आवेदक मन ल दे जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह कांकेर जिला के सिंगारभाट अउ पखांजूर म न्यायिक कर्मचारी मन बर नवा बने आवास गृह के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले लोकार्पण करिन। ए मौका म मुख्य न्यायाधीश ह कहिन हे कि राज्य के न्यायालय के बुनियादी ढांचा प्रदान करे के पहल करे गे हे। इही कड़ी म ये लोकार्पण होवत हे। ओमन कहिन हे कि जिला मजिस्ट्रेट ये सुनिश्चित करे कि नवा बने न्यायिक आवासीय मकान म जम्मो जरूरी सुविधा रहय। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह अवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तैयारी ल लेके आज अधिकारी मन के बइठका लीन। बइठका म ओमन वार्ड परिसीमन के प्रक्रिया के संबंध म चर्चा करत अधिकारी मन ल समय सीमा के भीतर परिसीमन के काम ल पूरा करे के निर्देश दीन। श्री सिंह ह बइठका के दौरान मतदाता सूची के संगे संग मतदान केंद्र अउ मतदान कर्मी मन के जरूरत ल लेके जरूरी तैयारी सुनिश्चित करे ऊपर जोर दीन। राज्य सरकार ह लोक निर्माण के काम म तेजी लाए अउ समय सीमा म काम पूरा करे बर निविदा ल लेके नवा दिशा निर्देश जारी करे हे। ए बारे म लोक निर्माण विभाग डहार ले प्रमुख अभियंता अउ जम्मो कार्यपालन अभियंता मन ल परिपत्र जारी करे गे हे। जारी परिपत्र म केहे गे हे कि निविदा आमंत्रण के पहिली कार्यपालन अभियंता ल ये प्रमाणित करना होही कि रद्दा निर्माण बर सड़क के प्रस्तावित कुल लंबाई के 90 प्रतिशत लंबाई बिना अड़चन के रहय। विभाग ह भवन निर्माण बर 100 प्रतिशत व्यवधान रहित भूमि उपलब्ध होए के बादे निविदा आमंत्रण के कार्यवाही करे के निर्देश दीन हे। परिपत्र म केहे गे हे कि सेतु काम के पहुंच मार्ग बर 90 प्रतिशत लंबाई बाधा रहित होए म ही निविदा आमंत्रण के कार्यवाही करे जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। श्रम विभाग के कल्याणकारी योजना के तहत राज्य के 44,000 ले जादा श्रमिक परिवार मन के खाता म 29 करोड़ रुपया ले जादा के राशि जारी करे जाही। एखर बर विभाग डहार ले राशि मंजूर कर दे गे हे। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह अधिकारी मन ल निर्देशित करे रिहिन हे कि विभाग के अलग-अलग छह योजना के लाभ पात्र हितग्राही मन ल मिलय। इही कड़ी म महतारी जतन योजना के तहत प्रदेश के पंजीकृत 6,000 ले जादा महिला श्रमिक मन के खाता म 20-20 हजार रुपया के राशि दे जाही। अइसने ही प्रदेश के श्रमिक परिवार के लइका मन के ड्रेस, पुस्तक अउ कापी खरीदे बर राशि मंजूर करे गे हे। नौनिहाल छात्रवृत्ति योजना के तहत ये साल प्राथमिक ले लेके उच्च शिक्षा बर 16,000 श्रमिक मन के लइका मन ल छात्रवृत्ति मिलही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह काली गरियाबंद के कोविड अस्पताल म बनाए गे जिला के किडनी पीड़ित मरीज बर 10 बिस्तर के डायलिसिस यूनिट के शुभारंभ करिन। एखरे संग श्री जायसवाल ह सुपेबेड़ा के मरीज मन बर एक एम्बुलेंस ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। ए दौरान ओमन अस्पताल म बनाए गे प्रयोगशाला रूम समेत आने-आने वार्ड मन के निरीक्षण करिन। ए मौका म ओमन कहिन हे कि जल्दीच सुपेबेड़ा म दू ठिन नवा डायलिसिस केंद्र के स्थापना करे जाही। श्री जायसवाल ह बताइन हे कि तेल नदी ले पानी के सप्लाई करके ओला फिल्टर प्लांट के माध्यम ले शुद्ध करके गांव म हरेक घर तक पानी पहुंचाए के काम करे जाही। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म काली 28 जून ले 3 दिन के छत्तीसगढ़ अउ मध्यप्रदेश के कृषि विज्ञान केंद्र के 31वां क्षेत्रीय कार्यशाला के आयोजन करे जाही। कार्यक्रम के शुभारंभ कृषि मंत्री रामविचार नेताम ह करही। उहें, कार्यक्रम के पगरइती विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह करही। ये कार्यशाला इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रायपुर अउ भारतीय कृषि अनुसंधान परिषद, कृषि प्रौद्योगिकी अनुप्रयोग अनुसंधान संस्थान जबलपुर के सामला तत्वाधान म राखे जाही। बिलासपुर जिला म जिला शिक्षा अधिकारी टीआर साहू ह स्कूल ले लंबा समय ले अनुपस्थित पांच झिन शिक्षक मन ल बर्खास्त कर दे हे। उहें, 11 शिक्षक मन के खिलाफ सेवा समाप्त के अनुशंसा करे गे हे। एखर अलावा नौ शिक्षक मन के खिलाफ विभागीय जांच के आदेश दे गे हे। बीजापुर जिला म स्थित सीएएफ कैंप रामपुरम म एक जवान ह सर्विस राइफल ले खुदे ल गोली मार ले हे। ये हादसा म जवान घायल हो गे हे। ओला भोपालपट्टनम के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र लाए गिस, जिहां प्राथमिक इलाज के बाद सुग्घर इलाज बर जिला अस्पताल रेफर करे गे हे। फिलहाल जवान के हालत खतरा ले बाहिर बताए गे हे। घायल जवान मनोज दिनकर जांजगीर चांपा जिला के गांव भोगांव के रहवइया हरय। अब थोड़किन समाचार सार म। बीजापुर जिला म पुलिस ह भैरमगढ़ थाना क्षेत्र ले सात माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। एमा ले दू झिन माओवादी ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। कोयला घोटाला म गिरफ्तार निलंबित उप सचिव सौम्या चौरसिया के जमानत याचिका ल प्रथम एडीजे न्यायालय ह खारिज कर दे हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज राजभवन म एरिया पैरा आर्म रेसलिंग चैंपियनशिप म स्वर्ण पदक विजेता श्रीमंत झा ह भेंट करिन। उहें, राज्यपाल ले छत्तीसगढ़ भारतीय शिक्षण मंडल के अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र लखपाले के अगुवई म एक प्रतिनिधिमंडल ह घलो सौजन्य भेंट करिन। राजधानी रायपुर स्थित खादी ग्रामोद्योग कार्यालय म आज मंझनिया बाद अचानक आगी लग गे। खबर मिलते जिला प्रशासन अउ दमकल के टीम मौका म पहुंचिन अउ आगी म काबू पाइस। ये घटना म कोनो भी जनहानि होए के सूचना नइ हे। अउ राजनांदगांव जिला म डायरिया ले बचाव बर अवइया 1 जुलाई ले विशेष पखवाड़ा शुरू होही। ये दौरान लोगन मन ल मौसमी बीमारी ले बचाव बर जागरूक करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह कहिन हे कि सरकार पेपर लीक के निष्पक्ष जांच अउ दोषी मन बर कड़ा सजा सुनिश्चित करे बर प्रतिबद्ध हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहिली साप्ताहिक जनदर्शन कार्यक्रम आज ले रायपुर म शुरू। मुख्यमंत्री ह जनदर्शन म मिले आवेदन मन ल तुरते निराकरण करे के दिन निर्देश। अउ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह अवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तैयारी ल लेके आज अधिकारी मन ले लीन बइठका। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।